Hello students, I am Arsh, your class teacher of KG. I hope you all will be good. Student, today I will teach you sound of vowel U. So let's read it. Vowel U. U can be read U like in UNITY. Unity. Unity means ekta. UNIVERSE. Universe. Universe means ब्रह्मांड. यू को अभी पढ़ा जा सकता है जैसे UMBRELLA अम्ब्रेला. अम्ब्रेला मीन्स छाता. UP अप. अप मीन्स ऊपर. UNCLE अंकल. अंकल मीन्स चाचा. साउंड ऑफ वॉवल यू. यू स्वर की ध्वनियाँ. SUN सन. सन मीन्स सूरज. TUB टब. टब मीन्स टब. HUT हट. हट मीन्स झोपड़ी. CUP कप. कप मीन्स कप. NUT नट. नट मीन्स अखरोट. JUG जग. जग मीन्स जग. RUN रन. रन मीन्स दौड़ना. DUG डग. डग मीन्स खोदा. FUN फन. फन मीन्स मजाक. GUN गन. गन मीन्स बंदूक. BUS बस. बस मीन्स बस. BUT बट. बट मीन्स लेकिन. एक बार फिर से रीड करेंगे. यू कैन विजिट यू. यू को यू पढ़ सकते हैं लाइक इन यूनिटी. यूनिटी मीन्स एकता. यूनिवर्स. यूनिवर्स मीन्स ब्रह्मांड. यू को आ भी पढ़ा जा सकता है जैसे अम्ब्रेला. अम्ब्रेला मीन्स छाता. अप. अप मीन्स ऊपर. अंकल. अंकल मीन्स चाचा. साउंड्स ऑफ वॉवल यू. यू स्वर की ध्वनियाँ. सन. सन मीन्स सूरज. टब. टब मीन्स टब. हट. हट मीन्स झोपड़ी. कप. कप मीन्स कप. नट. नट मीन्स अखरोट. जग. जग मीन्स जग. रन. रन मीन्स दौड़ना. डग. डग मीन्स खोदा. फन. फन मीन्स मजाक. गन. गन मीन्स बंदूक. बस. बस मीन्स बस. बट. बट मीन्स लेकिन. एंड दिस इज योर होमवर्क. Same as. Please complete your homework. We will meet tomorrow. Bye bye children. Take care you all and thank you.